त एक समय बात हे, अइसने हे, हमर घर के बगल म हमर भतीजा पढ़थे, जेकर नाम हे सोनू। अउ ओ ह गे रहय त्रैमासिक के पेपर म, क्लास 10वीं। अउ वो आगूच म सुर्खी मैडम खड़े रहिस हे, अइसे सुरुक सुरुक करत करत। अब ओकर पेपर चलत रहिस हवय हमर भतीजा वो सोनू के। त ओ ह अब्बड़ टाइम ले अइसे ही सोचे, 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 सोचे बइठे रहय। सुर्खी मैडम गिस थोकन अइसे, "ते कइसे अभी नइ बनाथस 3 घंटा के पेपर ला?" अब एला सुन के हमर भतीजा ला आगे चिढ़। अब वो काय कहाथे, "वक्रतुंड महाकाय, इहाँ काय, उहाँ काय, 2 घंटा के पेपर अभी नइ लिखा।" अक्सर पानी बरसात के दिन म का होथे ते तुमन ला पता हवय। तो कुछ साल पहिले एक ठी गाना आय रहिस हवय, "यहाँ भी होगा, वहाँ भी होगा।" सुने ना? हाँ, सुने ना? हाँ। तो अब वही गाना कइसे होथे, जब चिखला बरसात के दिन आथे त, "यहाँ भी होगा, वहाँ भी होगा, अब तो सारे जहाँ भी होगा क्या, माड़ी भर चिखला, चिखला, चिखला।" कइसे होथे गा? तरिया म वाटर, अउ वाटर म फिश। मैं मछरी धर के आवत हंव, ते हरदी मिर्चा पीस। बाबा रामदेव ना बेहोश होत होत बच गे। कइसे बतांव? हमर छत्तीसगढ़ के एक झिन टूरा गिस हवय अउ बोलिस हे, "बाबा रामदेव, जय हो।" उहू बोलिस, "जय हो बेटा, जय हो।" अब वो हमर छत्तीसगढ़ के लइका कहिथे कि "बाबा, पतंजलि बिस्कुट बने हे, पतंजलि शैम्पू बने हे।" त ओ बोलिस, "हाँ बेटा, बने हे।" त नव का, ओ बोलिस हे, "बाबा, पतंजलि के सब चीज बने हे, पतंजलि के गुटखा कब बनही गा?" अइसने कहिथे। राहुल गांधी ह अइसने हे, हमर छत्तीसगढ़ आय रहिस हवय। अब हमर छत्तीसगढ़ के एक झिन आदमी ह अइसे चाबत रहय लकड़ी ला। राहुल गांधी कहिथे, "ये छत्तीसगढ़ के लोग क्या क्या लकड़ी वकड़ी क्या कुछ चाबते खाते रहते," कहिके। ओतके जुवार हमर काकी निकलिस हे बगल वाली, अउ कहिथे, "ओ लकड़ी नो हरे रोगहा, मुखारी हे।" शिक्षा खतम त रोजगार खतम, रोजगार खतम त बेरोजगार खतम। तब वो न हमर गांव के नान नान पिद्दी पिद्दी टूरी मन कहिथे, "मोला नौकरी वाला लड़का चाही, बस बात खतम।" अइसने हे, हमर डिगेश भाई ह 2 दिन ले स्कूल नइ गे रहिस हवय, तीसरे दिन स्कूल गिस हवय। तहन मैडम कहिथे, आभा मैडम ह, उही जान रहे ना? हाँ। तो मैडम कहिथे, "कल स्कूल क्यों नहीं आया था?" कहिके। हमर डिगेश भाई बोलथे, "तबीयत खराब रहिस मैडम।" तब वो कहिथे मैडम ह, "अच्छा, तबीयत खराब रहिस हे, त तोर डॉक्टर वाला पर्ची धर के आबे," कहिके। तेकर बाद हमर डिगेश भाई का कहिथे पता हे? "मैडम, मैं डॉक्टर कर नहीं गे रहेंव, मैं बैगा कर फूंक के फुकवाए गे रहेंव। बता, राख ल धर के लाना।" हमर छत्तीसगढ़ महतारी मन ला कछु याद रहय चाहे झन रहय, लेकिन एक बात जरूर याद रहिथे। का बात जाने? "हमर कांच के गिलास ह मालिक तुंहर घर होही, परसों साग दे रहेंव, ला देबे।" ये बात जरूर याद रहिथे हमर छत्तीसगढ़ के महतारी मन ला। हमर छत्तीसगढ़ के टूरा ना फुल स्पीड म बाइक चलात आत रही ना, अगर एती ओती करिस ना अपन थोबड़ा ला, त तुरंत सावधान रहि जा। काबर पता हे? काबर कि ओहा गुटखा थूकने वाला हे, पचरा के। त संगवारी हो, आँख बंद। वीडियो लाइक करके जाहू। बाय बाय। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मोर वीडियो जरा से भी आप मन ला अच्छा लगे होही, त वीडियो जतना हो सके यार शेयर करा, लाइक करा अउ कमेंट करके बताओ कि वीडियो कइसे लगिस तेन ला। जे जे भाई मन हमर चैनल में नया होही लहरी की वाइन्स म, ते मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दव अउ घंटी ल ठड़ांग ले दबा दव। तो मिलथन बहुत जल्द नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।